अल्लाह रब्बुल इज्जत जेको इंसान बख्शिश घुरन था हर उन शख्स के बख्श करे छॾींदो आहे उनजे निमाज़न जे करे उनजे नेकिन जे करे उनजे भलाइन जे करे सिवाय उन शख्स जे जे अल्लाह जी ज़ात सां शिरक कयो ऐं उहो शख्स जिनकी पाण में अदावत को बुग़्ज़ या हसद या सारा या जहिड़ो आहे एस ताईं उनजी नेकिन के रोकियो थो वञे जेस ताईं हू पाण में सुलह न करे अचनि मुशरिक जी जो हुई बख्शिश कान्हे लेकिन जेके पाण में विड़दन सारी हसद की बुनियाद ते कहिड़े बि हवाले सां नबी अलैहिस्सलाम फरमायो पुछो वेंदो आहे ये पाण में ठया या न ठया इस्लाह इनजी थी या न थी जेस ताईं पाण में इस्लाम न तेस ताईं जो नेकियूं क़ाबिल इज्जत साथियो जीअं त पोयों जुमो गुज़रियो उन खां पोयों जेको जुमो गुज़रियो हो उनमें मूं अकबरुल कबाइर गुनाह जेके वॾे खां वॾा गुनाह यानी गुनाहनि में वॾा गुनाह उन जे बारे में कुझु ॻाल्हियूं बयानु कयूं हुयूं ऐं आख़िर में ॿिनि शयुनि जो ज़िक्र थियो हो हिकिड़ो बदगुमानी ॿियो ग़लतफ़हमी टाइम जी किल्लत जी वजह सां उन जा दलाइल पेश कोन कया विया पहिरीं त इहो सम्झणु खपे त इहा बदगुमानी ऐं ग़लतफ़हमी हूंदी छा आहे इहो सम्झणु इंसान जे लाइ ज़रूरी आहे वरना हर को पंहिंजे ज़हन सां पंहिंजी पंहिंजी तारीफ़ सम्झंदो हूंदो पर असुल तारीफ़ छा आहे उहा अॼु इंशा अल्लाह ताला असां इन जुमे में सम्झंदासूं ऐं अॻिते ॿिया जेके अकबर कबाइर गुनाह आहिनि उन्हनि खे बयानु कंदासीं ज़न हर उन ॻाल्हि खे चइबो आहे हर उन सोच खे चइबो आहे जेका सोच इंसान खे का ॿुधण खां बाद कंहिंजी ॻाल्हि ॿुधण खां बाद कंहिंजे बारे में ॻाल्हि ॿुधण खां बाद जेका फौरी तौर इंसान खे सोच ईंदी आहे उन जे बारे में उनखे चइबो आहे ज़न पोइ वरी ज़न जूं ॿ क़िस्मूं आहिनि हिकिड़ो हुस्ने ज़न ॿियो सूए ज़न हुस्ने ज़न यानी सुठो ज़न रखणु ऐं सूए ज़न माना ख़राब सोच रखणु इनखे ॿियनि जुमलनि में तव्हांखे आउं हीअं सम्झायां त सम्झो त हिकिड़ी मनफ़ी सोच ॿी मुस्बत सोच हिकिड़ी मुस्बत सोच हूंदी आहे हिकिड़ी मनफ़ी सोच हूंदी आहे इंसान कंहिंजे बारे में का बि ॻाल्हि ॿुधे थो फौरी तौर हुनजे ज़हन में मसलन मिसाल ॾींदो हलां त मसलन कंहिं शख़्स खे तव्हां फोन था कयो ऐं कंहिं वजह सां उन तव्हांजी फोन न खई हिकिड़ी ॻाल्हि लॻायव ॿी ॻाल्हि लॻायव टी ॻाल्हि लॻायव लेकिन हुन तव्हांजी फोन न खई तव्हांजे फौरी तौर ते ज़हन में जेका शइ अचे थी इनखे ज़न चइबो हाणे तव्हांजे ज़हन में मुस्बत सोच थी अचे या मनफ़ी सोच थी अचे हिकिड़ो शख़्स आहे हुनजे ज़हन में इहा ॻाल्हि अची वई तदा हू माण्हू अहिड़ो आहे जो हुनखे कंहिंजो लाचारी कोन्हे को मूं हुनखे हेतिरियूं ॻाल्हियूं कयूं फोन कई लेकिन उनजे बावजूद हुन फोन कान खई ही त माण्हू अहिड़ो तहिड़ो आहे यानी फौरन जेका तव्हांजे ज़हन में सोच आई ग़लति मनफ़ी सोच इनखे चइबो आहे सूए ज़न यानी बदगुमानी पर मुस्बत सोच छा हुजणु खपे हुस्ने ज़न छा हुजणु खपे त शायदि उनजी मोबाइल घर में पियल हूंदी हू ॿाहिरि निकिरी वियो हूंदो शायदि उनखे फोन जी ख़बर न पई हुजे उनजो फोन साइलेंट ते हुजे उनखे कॉल जी इतला न मिली हुजे इहा जेका सही सोच फौरन ज़हन में अचे इन सोच खे चइबो आहे हुस्ने ज़न यानी सुठी सोच ऐं इंसान खे इहा ई सोच रखणु खपे अगरचे अॻिले जो इहा ॻाल्हि कान हुई उनखे उनजो गुनाह मिलंदो
पर तव्हां जेका सोच रखी आहे तव्हांखे असांजी सोच जो सवाब मिलंदो। तव्हां अंदाज़ो लगायो त अल्लाह ताला क़ुरान मजीद में छा फरमायो आहे? इन आयत खे इन ते फिट करे सघिजे थो, इदफा बिल्लती हिय अहसन, तव्हां दिफ़ा कयो कंहिं बि बुरी शइ जो, गुनाह जो नेकी सां, ग़लत ॻाल्हि जो दिफ़ा कयो सुठी सोच सां। तव्हां उन जे बारे में जेका सुठी सोच रखंदो तव्हांखे उन सोच जो सवाब मिलंदो, पर जेकॾहिं तव्हां ग़लत सोच रखी तव्हांखे उन सोच जो गुनाह मिलंदो। चाहे हू अकेलो इंसान छाजे करे हुन ईअं कयो, तव्हां हुनखे छॾे ॾियो। तव्हां पंहिंजे ज़हन खे जॾहिं साफ़ रखंदो ऐं तव्हां त सम्झो त उहो हुस्ने ज़न आहे ऐं अल्लाह ताला इन शइ खे ई चाहे थो। तॾहिं अल्लाह ताला क़ुरान में फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनू, ऐ ईमान वारो, इज्तनिबू कसीरम मिनज़्ज़न्न फ़इन्न बअदज़्ज़न्नि इस्म, पंहिंजो पाण खे बदगुमानी खां, ज़ननि खां बचायो, छो जो बाज़ ज़न जेके हूंदा आहिनि से गुनाह हूंदा आहिनि। अल्लाह ईअं कोन चयो सभु ज़न जेको आहे सो गुनाह आहे, सभु सोच गुनाह आहे, लेकिन अल्लाह फरमायो बाज़ सोचूं जेके मनफ़ी सोचूं, जेके ख़राब सोचूं, मनफ़ी सोचूं उहे गुनाह आहिनि, ऐं सुठियूं सोचूं जेके आहिनि से नेकी आहिनि। ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इय्याकुमुज़्ज़न्न फ़इन्नज़्ज़न्न अकज़बुल हदीस, पंहिंजो पाण खे बदगुमानी खां बचायो, सूए ज़न खां बचायो, ख़राब ऐं मनफ़ी सोच खां बचायो। उन जे करे जो उहा ज़न वारी सोच अक्सर कूड़ हूंदी आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो उहा अक्सर जेका हूंदी आहे सा सोच कूड़ी हूंदी आहे, जेके असांजे ज़हन में फौरन ईंदी आहे। इन जे करे जो आहे सोच शैतान जे तरफ़ां हूंदी आहे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम इन ई हदीस में कुझु ॿियूं शयूं बि माशरती तौर ते जेके वॾा वॾा गुनाह आहिनि, जेके अकबरुल कबाइर आहिनि, उन जे बारे में नबी अलैहिस्सलातु वस्सलाम इन ई हदीस में इशारो कयो। फरमाई त वला तहस्ससू, हिक ॿिए ते टोक न कंदा कयो, हिक ॿिए ते मज़ाक न कंदा कयो, छो जो मज़ाक हिकिड़ो वॾो कबीरा गुनाह आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो जेको शख्स ॿियनि ते टोकू करे थो, मज़ाक करे थो, चाहे माण्हुनि खे खिलाइण लाइ हुजे या हुन ते तनकीद हुजे, कंहिं बि क़िस्म जी कंहिं ते टोक या मज़ाक थो ठाहे या कंहिं सां टोक ऐं मज़ाक थो करे जेका हुनखे नापसंद आहे, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो क़यामत जे ॾींहुं अहिड़े शख्स खे अल्लाह जे साम्हूं आंदो वेंदो, उनखे चयो वेंदो जन्नत में दाख़िल थी। जेॾी महिल उहो जन्नत ॾांहुं रवानो थींदो, पर हालत ही हूंदी जो हुन ते ख़ौफ़ ई तारी हूंदो, जो अल्लाह जॾहिं में चयो हलुम हलुम, हलिया हलिया जन्नत में, फयजी बिही बिकरबिन व गम्मिन, फरमाई जॾहिं ईंदो त गम ऐं ॾुख जी हालत में, फइज़ा जा उगलिक दूनहु, फरमाई जीअं जन्नत जे दरवाज़े ते पहुचंदो दरवाज़ो बंदि कयो वेंदो, वरी बि हुनखे घुरायो वेंदो, ॿिए हलुम हलुम सॼो वेंदो, अल्लाह चयो अल्लाह हलिया, वरी ॿिए दरवाज़े तां भॼे थो गम जी हालत में, वरी हुन दरवाज़े खे बंदि कयो वेंदो। आख़िर सभु जा सभु जन्नत जा दरवाज़ा बंदि करे उन शख्स खे जहन्नम में दाख़िल कयो वेंदो। इन जे करे जो हिन ॿिए सां टोक कई, ॿिए सां मज़ाक कई, क़यामत जे ॾींहं हुन सां इहा ई मज़ाक कई वेंदी। जे दुनिया में के मोमिन सां, के मुसलमान सां, के इंसान सां टोक ऐं मज़ाक कई, क़यामत जे ॾींहुं उन सां बि ईअं मज़ाक कई वेंदी, जन्नत जो रस्तो ॾेखारे करे जहन्नम में दाख़िल कयो वेंदो। यानी एॾो वॾो गुनाह आहे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो मा उहिब्बु इन्नी हकायतो, आऊं इहो पसंदि नथो कयां जो आऊं कंहिंजी नक़ल कयां, कंहिंजी अहल कढां, अहदन कंहिंजी व इन्नी कज़ा व कज़ा,
चाहे मूंखे उन जे बदिले में ही खज़ाना ॾिना वञनि, चाहे उन जे बदिले में मूंखे मिल्कियत ॾिनी वञे, चाहे उन जे बदिले में मूंखे पैसो ऐं धन ऐं दौलत ॾिनी वञे, पर फरमाई उन जे बावजूद आउं नथो इन शइ खे पसंदि कयां जो आउं कंहिंजी नकल कयां। हिन में ॿी शइ जो बि हिकिड़ो इशारो आहे, ज़हन में रखिजो न इशारे पियो। हक़ीक़त जो लफ़्ज़ नकल कंहिंजी था खिलण इहो बि आहे, कंहिंजी आल कढण इहो बि आहे, लेकिन कंहिंजी आवाज़ जी आवाज़ ते आवाज़ ठाहिण, कंहिंजी तिर्ज़ ते तिर्ज़ ठाहिण, कंहिंजे ख़िताब जे आवाज़ ते मुकमल उन जहिड़ो आवाज़ ठाहिण, उन जहिड़ी तिर्ज़ ठाहिण। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो आउं नथो चाहियां तो कंहिंजी नकल कयां जीअं हू करे थो ऐं उन जे बदिले चाहे मूंखे खज़ाना ॾिना वञे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो इन हदीस में वला तजस्ससु, हिक ॿिए जी जासूसी न करियो, हिक ॿिए जे ऐब ॻोल्हण जे पोयां न लॻो, जो सॼो ॾींहुं तव्हांखे फिक्रिया हुजे त हिन शख़्स में मूंखे ऐब कहिड़ो थो लभे, हिन शख़्स में आख़िर ऐब कहिड़ो आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो मन इस्तमा इला हदीसी कौमिन, जेको शख़्स के कौम जी ख़बरूं तो लिकी छिपी ॿुधे ऐं जासूसी थो करे वहुम लहू कारियून, हालांकि माण्हू उनखे का ख़बर ॿुधाए नापसंद था कनि, उनखे नापसंद आहे जो असांजी ही का ख़बर ॿुधी वठे और युनफिरून मिन्हु, या त उन सां जेके हू नफ़रत था कनि ऐं उनखे पंहिंजी ख़बर नथा ॿुधाइण चाहिनि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो उन जे बावजूद जासूसी करे उन जी ख़बर ॿुधण जी कोशिश थो करे, भितनि जे पोयां लिकी, औटनि जे पोयां लिकी, या कहिड़े बि तरीक़े सां रिकॉर्डिंग करे, कहिड़े बि हवाले सां उनजी ख़बर झपण जी कोशिश थो करे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो सुब फी उज़नैहिल आनुक यौमल क़ियामह, फरमाई क़यामत जे ॾींहुं जेके सरिया तपाए करे उन जे कननि में दाख़िल कया वेंदा। जेको शख़्स ॿिए जूं जासूसियूं थो करे, जासूसी हिकिड़ो वॾो गुनाह आहे, अकबरुल कबाइर गुनाहनि मां आहे, वॾनि गुनाहनि मां गुनाह आहे, लेकिन असांजे माशरे जा माण्हू इन गुनाह खे गुनाह नथा सम्झनि। हिकिड़ी घरवारी मुड़ुस जी जासूसी थी करे, हिकिड़ो मुड़ुस घरवारी जी जासूसी पियो करे, पीउ पुट जी जासूसी पियो करे, पुट पीउ जी जासूसी पियो करे, माशरे जो हाल इन क़दुरु ख़राब थी वियो आहे। हालांकि जासूसी करणु हिकिड़ो वॾो गुनाह आहे जंहिंसां इंसान में नफ़रतूं पैदा थींदियूं आहिनि, मुहबतूं ख़तमु थींदियूं। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम वला तनाजशू, वला तनाजशू, कंहिंजे वापार जी ॿोलियूं न लॻायो। इन जो मतिलबु छा आहे? असां बाज़ार में दाख़िल थींदा आहियूं, असां बाज़ार में वेंदा आहियूं, जीअं बाज़ार में जेकॾहिं असीं जानवर वठण वेंदा आहियूं या का शइ मंडी में दाख़िल थियासीं, तव्हांखे मंडी में अहिड़ा माण्हू मिलंदा, तव्हांजा वापारी वटि बीठा हूंदो, सौदो पिया कंदो, अचानक ॿियो माण्हू अची ईंदो, अदाई घणा थो ॾे, अदाई 1000 रुपया थो ॾे, अदा मूंखां 1500 जा वठि, वरी हू चए 1500 ॾियां, हू चए मूंखां 2000 रुपया वठि, यानी रेट वधाईंदा वेंदा। हालांकि हू माण्हू हुनजो ख़ासि रखियल हूंदो आहे, हुनखे काई ख़रीदड़ी कान हूंदी आहे, तव्हांजे पैसनि खे वधाइणा ऐं हुनजे वापार खे वधाइणा ताकि तव्हां पैसा घणा ॾियो ऐं हुनजी शइ हले। फरमाई उन जे करे ख़ासि माण्हू रखिया वेंदा आहिनि, उहे ईअं कंदा आहिनि, ख़ाली ॿोलियूं लॻाईंदा आहिनि ताजो हुनजी शइ महांगे में विकिजे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो इहो गुनाह आहे ऐं इन गुनाह मां पंहिंजो पाण खे बचाए। ऐं असांजी मंडियुनि में, असांजे बाज़ारनि में, असांजे कारोबार में इहो सिलसिलो अॼु हिन दौर में आम ऐं जाम ऐं बिल्कुलु तव्हां ॾिसंदो त ईअं थींदो आहे। हींअर माल जूं मंडियूं लॻंदियूं, पीढ़ियूं लॻंदियूं, उन में बि तव्हां इहे मंज़र ॾिसंदो, ऐं जॾहिं तव्हां मंडी में वेंदा का शइ ख़रीद करणु, उते तव्हांखे मंज़र ॾिसण में ईंदा, यानी ही गुनाह आम ऐं जाम थी वियो आहे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो वला तहासदू, हिक ॿिए सां साड़ न करियो। साड़ जो मक़सदु छा आहे? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जो मक़सदु सम्झायो, फरमाई हिकिड़े शख़्स वटि तव्हां खां नेमत था ॾिसो ऐं तव्हांजे दिलि में को साड़ ऐं हसद पैदा थिए, जलन पैदा थिए त हिन वटि इहा नेमत छो आहे, अल्लाह ताला हिन जी इन नेमत खे बर्बाद करे, यानी इहा सोच रखणु त इनखे चइबो आहे हसद। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम खे सूरत फलक जे अंदरि अल्लाह रब्बुल इज़्ज़त इन हसद खां पनाह करण जी, तलब करण जी दुआ आयत सेखारी। इन जे करे जो हासिद शख़्स उनजी नज़र भी ख़राब, उनजो वजूद भी ख़राब।
ताजो उन जी नज़र खां भी इंसान बची सके ऐं उन जे वजूद जे फितने खां भी इंसान बची सके। अल्लाह रब्बुल इज्जत यानी एतिरे क़दर इन शर खां पनाह घुरिजी सूरत में बयान करे छॾियो। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो इय्याकुमुल हसद फइन्नल हसद याकुल हसनात कमा ताकुल हतम मिनन नार। फरमाई पंहिंजो पाण खे हसद ऐं साड़ खां बचायो। फरमाई उहो इंसान जे नेकियुनि खे ईअं खायो थो वञे। फरमाई जीअं काठियुनि खे बाहि साड़े छॾे। फरमाई इंसान जी नेकियुनि खे ईअं बर्बाद थो करे छॾे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो दब्बो इलैकुम दाउल उममे तव्हां में हिकिड़ी बीमारी पैदा थींदी ऐं थी आहे जेका पोइ उम्मतुनि में पैदा थी क़ब्लकुम जेके तव्हां खां पहिरीं आहे अल हसद वल बग़्ज़ा हसद ऐं बुग़्ज़। फरमाए ही अल हालिक ही सफ़ायो करण वारी आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो वला अक़ूलु तालिकु शेर आऊं इहो नथो चवां त वारनि जो सफ़ायो करण वारी आहे। आऊं इहो नथो चवां त मथे जा वार खुलण वारी आहे। फरमाई वलाकिन तालिकु दीन मगर इहा हसद ऐं साड़ ऐं बुग़्ज़ तव्हांजे दीन जो सफ़ायो करण वारी आहे। तव्हांजे दीन खे मिटाइण वारी आहे। तव्हांजे नेकियुनि खे मिटाइण वारी आहे। तव्हांजे सवाबनि खे मिटाइण वारी आहे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो खमीस ऐं सूमर जे ॾींहुं खमीस जे ॾींहुं रब्बुल इज्जत जेको इंसान बख़्शिश घुरनि था हर उन शख़्स खे बख़्श करे छॾींदो आहे। उन जे निमाज़नि जे करे उन जे नेकियुनि जे करे उन जे भलाइनि जे करे सिवाय उन शख़्स जे जंहिं अल्लाह जी ज़ात सां शिरक कयो। ऐं उहो शख़्स जिन जी पाण में अदावत को बुग़्ज़ या हसद आहे या सारा या जहिड़ो आहे एसि ताईं उन जी नेकियुनि खे रोकियो थो वञे जेसि ताईं हू पाण में सुलह न करे अचनि। मुशरिक जी जो हूअं ई बख़्शिश कान्हे लेकिन जेके पाण में विढ़नि सारी हसद जी बुनियाद ते कहिड़े बि हवाले सां नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो पुछियो वेंदो आहे इहे पाण में ठहिया या न ठहिया इस्लाह हिन जी थी या न थी। जेसि ताईं पाण में इस्लाह था कनि तेसि ताईं जो नेकियूं यानी एॾो वॾो गुनाह आहे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो वला तबाग़ज़ू हिक ॿिए सां बुग़्ज़ न करियो। बुग़्ज़ छा आहे? इहो बि हसद जे मुशाबे ई आहे लेकिन इन में फ़र्क़ु आहे। हसद कंहिंजी नेमत ॾिसी उन ते सड़नि उन खां बाद इहो चवनि ते हुनजी तबाह थी वञे। लेकिन बुग़्ज़ इहो आहे जो ख़ामख़ा कंहिंजी नेमत खे ॾिसी कंहिंजी ॻाल्हि खे ॾिसी कंहिंजी भलाई खे ॾिसी तव्हांजे दिलि में ख़ामख़ा घुटन पैदा थिए कुड़न पैदा थिए तकलीफ़ महसूस थिए। फरमाई इहो बुग़्ज़ आहे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम इन खां बि माफ़ी इन खां बि जॾहिं नबी अलैहि फरमाई इहो वॾो गुनाह आहे। इन जे करे इंसाननि खे इन गुनाह खां बि बचणु खपे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो वला तदाबरू कूनू इबादल्लाहि इख़वाना हिक ॿिए खां पुठ न फेरियो यानी हिक ॿिए सां तालुकात न तोड़ो। मोहब्बतूं क़ाइमु रखो उल्फ़तूं क़ाइमु रखो। पंहिंजो पाण में मुस्लमान भाइर थी वञो। अल मुस्लिम अखुल मुस्लिम छाजे करे जो मुस्लमान हिकिड़े मुस्लमान जो भाई वला यख़ूनुहु उहो हुनजी ख़यानत न आहे कंदो वला यकज़िबुहु उहो हुनजी तकज़ीब न आहे कंदो ऐं वला तकज़ीब बि न आहे कंदो वला यख़्ज़ुलुहु उनखे ज़लील बि न आहे कंदो। कुल्लुल मुस्लिम अलल मुस्लिम हरामुन मुस्लमान जी इज़्ज़त तकरीम माल दौलत हर शइ खून हिकिड़े मुस्लमान ते ॿिए मुस्लमान जे लाइ हराम आहे। न कि हुनजो खून थो वहाए सघे न कि हुननि जो क़त्ल थो करे सघे न कि हुनखे तकलीफ़ थो ॾेई सघे। फरमायो मालुहु व दमुहु उनजो माल उनजो खून इहो सभु जो सभु हिकिड़े मुस्लमान जो ॿिए मुस्लमान ते हराम आहे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम छा फरमायो? फरमाई त इंसान जे शरीर हुजण लाइ इंसान जे बेकार हुजण लाइ काफ़ी आहे इहो ई याकिरल मुस्लिम पंहिंजे मुस्लमान भाउ खे हक़ीर सम्झे। मुस्लमान जे हिकिड़े बेकार ऐं शरीर इंसान जे हुजण लाइ इहो ई काफ़ी आहे कि ॿिए मुस्लमान भाउ खे हक़ीर सम्झे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो अत्तक़वा हाहुना इन हदीस में फरमाई इशारो कंदे फरमाई दिलि जा इशारो कंदे फरमाई तक़वा हिते आहे तक़वा हिते आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम हिकिड़े बयान कयो या हदीस है। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो
इंसान जे जिस्म में एकड़ो खून जो एड़ो लोथड़ो आहे, इज़ा सलवत सलवल जसद कुल्लुहु व इज़ा फसदत फसदत जसद कुल्लुहु। अगर इंसान जो वो हिस्सो सही थी वने त पूरो जो पूरो इंसान सही ऐं सालिम आहे, लेकिन अगर वो टुकड़ो खराब थी वने तो इंसान जो पूरो वजूद खराब थी वेंदो आहे। सहाबा कराम वॾी दिलचस्पी सां या नसीहत ॿुधी पे इन जे करे जो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम तमीज़ अहिड़ी ॿधी जो ताजो वो सब जा सब मुतवज्जा थिया। आखिरी या कहिड़ी शइ आहे जिस्म में त कई शयूं आहिनि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम वरी हिकिड़ो जुमिलो बयानु कयो, जे जुमिले जे करे सब जा सब अञा ई नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी तरफ़ मुतवज्जा थिया। वजह इहा आई जो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम हिकिड़ी अहम ॻाल्हि ॿुधाए ते चाही। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम अला ख़बरदार सब जा सब मुतवज्जा थिया, चौकन्ना थिया, फरमाई वही अल क़ल्ब, इहो इंसान जो दिल आहे। अगर इनमें खराबी पैदा थी वने, हर शे इनमें पैदा थींदी आहे। तौहीद जी मोहब्बत भी इनमें पैदा थिए, सुन्नत सा मोहब्बत भी इनमें पैदा थिए, शिरक सा नफरत भी इनमें पैदा थिए, बिदात सा नफरत भी इनमें पैदा थिए, उल्फत मोहब्बत भी इन दिल में पैदा थिए। लेकिन इन जे बरअक्स शिरक सा मोहब्बत ऐं तौहीद वारनि सा नफरत भी इन दिल में पैदा थिए, ऐं बिदातन सा मोहब्बत ऐं सुन्नत वारनि सा नफरत भी इन दिल में पैदा थिए। हसद ऐं कीना ऐं बुग़्ज़ अनाद सब इन दिल में पैदा थियनि। इन दिल जो मामलो खराब थी वने, जेकॾहिं दिल खराब थी वने वो इंसान जेको बेहतरीन इंसान आहे, मोहब्बत वारो भी है, तौहीद ते भी सच्चो है, सुन्नत ते भी सच्चो है, दिल में मोहब्बत अथसि, मुसलमान जो भाईचारो कायम कयो वेठो आहे, उनजी दिल में मोहब्बतूं कायम आहिनि, उनजो अचण भी ख़ैर, उनजो वञण भी ख़ैर, उनजी गुफ्तगू भी ख़ैर, उनजो वेहण भी ख़ैर, उनजो उथण भी ख़ैर। लेकिन जंहिंजो दिल मोहब्बतुनि खां ख़ाली हुजे, सुन्नत खां ख़ाली हुजे, बिदातुनि सां भरियल हुजे, तौहीद खां ख़ाली हुजे, शिरक जी मोहब्बत सां भरियल हुजे, ऐं अहिड़ी तरह हसद कीने बुग़्ज़ अनाद सा भरे हुजे, उन शख्स जो वजूद भी जन अल्लाह फरमान का पनाह घुरी वने, उनजो वजूद भी खराब, उनजो वेहण भी खराब, उनजो उथण भी खराब, उनजो अचण भी खराब, उनजो वञण भी खराब। इन जे करे फरमाई जे उनजी दिल सही आहे तो उनजो वजूद भी बहितर आहे, जेकॾहिं उनजो दिल सही न आहे तो पूरो उनजो वजूद ही खराब आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो इंसान जो दिल है ऐं सब शयूं इन दिल में ही पैदा थींदियूं आहिनि। मोहब्बतूं ऐं नफ़रतूं मरकज़ या दिल आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो उन खां बाद गुनाह में हिकिड़ो वॾो गुनाह जेको असांजे माशरे में आम थी चुको आहे, हालांकि बयान बि आम हलनि पिया, माण्हू ॿुधनि बि पिया, उन जे बावजूद इन गुनाह का केर भी बचल ना तैयार कोने। वो गुनाह है गीबत। अल्लाह जो फरमान है वला यक्तुब बादुकुम बाज़ा अयुहिब्बु अहदुकुम अन याकुल लहम अखीहि मैतन फकरहतुमूहु। फरमाई कोई शख्स तमाम आयो पसंद करे तो जो पंजे सगे भा जो गोश्त खाए तवा इनके नापसंद था कयो। इन जे करे कंजी गीबत करण बि एडो मबगूज़ अमल है, एडो खराब अमल है। गीबत छाके चइबो आहे? गीबत इहा आहे जेकॾहिं वो शख्स जहिड़ी तव्हां ॻाल्हि कयो पिया तव्हांजे अॻियां हाज़िर कोन्हे, उनजी बुराई बयान करण, उनजे ख़िलाफ़ ॻाल्हाइण, उनजूं बुरायूं चूंडे चूंडे कढण या उनजूं बुरायूं बयान करण। अल्लाह जे रसूल खां पुछियो वियो अगर उनमें उहा बुराई न हुजे त फरमाई तो उन ते तहमत लॻाई। फरमाई जेकॾहिं अगर बुराई हुजेसि थी तो उनजी गीबत कई, यानी इहा गीबत जेका आहे ॿी मुहिम तलवार आहे। अगर हुन पासे किराईंदोसि तॾहिं बि नुक़सान कंदी, हुन पासे किराईंदोसि तॾहिं बि नुक़सान कंदी। बेहतर इहो आहे असुम्तु हिकमतुन व कलीलुन फाइलु। इंसान खामोश है इहो बेहतर आहे, लेकिन ये इंसान खामोशी इख्तियार करण वारा थोड़ा, यानी गीबत जो वॾो गुनाह है। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी हिकिड़ी घरवारी इन जुमिले में गौर कजो, गीबत जो आखिरी इंतिहा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ॿुधाई। आयशा रज़ी अल्लाह तआला अन्हा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे साम्हूं इहे कचहरी में ख़ाली हिकिड़ो गुफ़्तो कढी विधो। फरमाई सफ़ैया रज़ी अल्लाह तआला अन्हा कज़ा व कज़ा हेड़ी है, हेड़ी माना थोड़ी कद जी छोटी आहे, थोड़ी कद जी छोटी। असां केतिरियूं ॻाल्हियूं करे वेंदा आहियूं। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो लक़द कुल्ति कलिमतन, तो हिकिड़ो अहिड़ो कलमो चयो आहे लव मुज़िजत बिमाइल बहर, अगर समुंड में इनखे मिलायो वञे लमज़जत हू, सॼो जो सॼो समुंड कड़ो ऐं खारो ऐं बेकार थी वञे। फरमाई तो सिर्फ़ हुनखे इहो चयो आहे त कद जी छोटी आहे। मूंखे ॿुधायो असां एतिरा कहिड़ा जुमिला ॻाल्हाए वेंदा आहियूं
असां केतिरियूं ॻाल्हियूं अहिड़ियूं ॻाल्हाए वेंदा आहियूं। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो या माशर मन आमन बिलिसानिही, ए उहे मुस्लमान जी जमात जिन पंहिंजे ज़ुबान सां ईमान आंदो आहे, वलम यदखुलिल ईमान क़ल्बहु, अञा तव्हांजे दिलनि में ईमान दाख़िल कोन्हे थियो, तव्हां अञा ख़ाली इस्लाम आंदो आहे, मुस्लमान थिया आहियो, अञा ईमान दाख़िल कोन्हे थियो। ईमान कॾहिं दाख़िल थींदो? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो कुछ कम नबी अलैहिस्सलाम ॿुधाया, जॾहिं तव्हां इहे इख्तियार कंदो उन खां पोइ तव्हां मोमिन आहियो, उन खां पोइ तव्हां ईमान वारा आहियो। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो ला तक़दाबुल मुस्लिमीन, मुस्लमाननि जूं ग़ीबतूं न कंदा कयो, वला तत्तबिउ औरातिहिम, उन्हनि जे ऐबनि जे पोयां न लॻंदा कयो, उन्हनि जा ऐब न ॻोल्हींदा कयो। फइन्नहु मन इत्तबा औरातिहिम, जेको ॿिए जे ऐब चूटण जी ॻाल्हि थो करे या उन जे पोयां लॻी थो पए, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो यत्तबिउल्लाहु औरतहु, अल्लाह पोइ हुन जे ऐबनि जे पोयां लॻी पवंदो आहे, पोइ उन जा ऐब अल्लाह उगाड़ींदो आहे। फरमायो वमन यत्तबिउल्लाहु औरतहु, जंहिंजा ऐब अल्लाह उगाड़े, फरमाई पोइ केरु आहे यवसहु फी बैतिही, अल्लाह फरमायो केरु बि हुनखे बचाए सघे, अल्लाह हुनखे हुनजे घर में ई ज़लील कंदो। यानी ऐब कंहिंजो उघाड़ण, ऐबदार हर इंसान आहे, आउं बि ऐबदार आहियां, तव्हां बि ऐबदार आहियो। जेकॾहिं कंहिंमें खामी का ख़राबी आहे, तव्हां हुनखे वठी करे नसीहत करे सघो था, पंहिंजे हुनखे तलक़ीन बि करे सघो था, शरीयत इस्लाम बि ॿुधाए सघो था, लेकिन माण्हुनि जे साम्हूं उनजो ख़राबियूं बयानु करणु, उनजूं ग़लतियूं बयानु करणु ऐं उनजे जेके ऐब निकलनि, जेके अल्लाह हुनजा गुनाह ऐं ऐब लिकाया आहिनि, उन्हनि खे उघाड़नि, जेको शख़्स ईअं करे थो, अल्लाह नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो अल्लाह उन शख़्स खे पंहिंजे घर में, पंहिंजे घर मां ई ज़लील ऐं ख़्वार ऐं रुसवा कंदो। यानी एॾो वॾो गुनाह आहे कंहिंजा उघाड़नि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो वमन सतर मुस्लिमन सतर अल्लाहु फी दुनिया वल आखिरह, के को मुस्लमान मोमिन जे ऐबनि ते पर्दो रखे थो, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो क़यामत जे ॾींहुं अल्लाह ताला उन जे ऐबनि ते बि पर्दो रखंदो ऐं उनखे जन्नत में दाख़िल कंदो। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो जॾहिं मूंखे मेराज कराई वई, जॾहिं आउं मेराज ते वियुसि, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो मूं कुझु माण्हू ॾिठा लहुम अस्फारुम मिन नुहासिन, उनजा नुंहं तांबे जा हुआ, फरमाया यखमिशून वजूहहुम व कुलूबहुम, उहे पंहिंजे चेहरनि खे पिया नोचीन फटीन ऐं पंहिंजे दिलनि खे सीननि खे पिया नोचीन। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम पुछा कई ए जिब्राइल ही आख़िर केरनि, हिननि सां ही अशर छो आहे? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो अल्लज़ीन याकुलून लुहुमन नास, ये माण्हुनि जा गोश्त खाईंदा हुआ, यानी ग़ीबतूं कंदा हुआ। फरमाया यकून फी आराज़िहिम, माण्हुनि जी इज़तनि ते हमला कंदा। ओ नौजवानो मुंहिंजी नसीहत आराम सां ॿुधिजो, इज़त ते हमलो करणु, कंहिंजे घर में दाख़िल थियणु, कंहिंजी नियाणी खे ॾिसणु, कंहिं नियाणी जे घर के मोमिन मुस्लमान जे घर में दाख़िल थियणु, उनजी इज़तनि खे तकणु, यकून फी आराज़िहिम, जेके पराई इज़तनि जे पोयां लॻी था पवनि, छो जो मोमिन हिकिड़ो मुस्लमान जेको हूंदो आहे पाड़े जो मुहाफ़िज़ हूंदो आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम खां जॾहिं अब्दुल्लाह बिन मसूद रज़ियल्लाहु तआला अन्हु पुछो ऐं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सभिनि खां वॾो गुनाह कहिड़ो आहे? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो सब का पहली शिरक, यानी तू अल्लाह का सिवा के पुकारी, अल्लाह का सिवा के पुकारी, ये सब का वॾो गुनाह है। फरमाई मूं पुछो ॿियो गुनाह? फरमाई तू औलाद खे इन ख़ौफ़ खां क़त्ल करे छॾी या बंदि कराए छॾी, इन ख़ौफ़ खां त इहो औलाद वॾो थी मूंसां गॾु खाईंदो। फरमाई टियों गुनाह इहो अंतज़ानी बि हलीलत जारी कर, तू पंहिंजे पाड़े वारे जी जेका घरवारी आहे उन सां बदकारी करी, यानी अल्लाह जे रसूल साहब इहो बयान कोन कयो त बदकारी हर कैसा वञी कयो, बदकारी गुनाह है, उहो ई गुनाह है, लेकिन पाड़े वारे जे घर ते तकनि, उनजी इज़त खे ख़राब करणु, इहो सभ खां वॾो गुनाह है। इन जे करे जो हू तव्हांखे मुहाफ़िज़ थो सम्झे, इन जे करे तव्हांखे इज़तदार थो सम्झे, इन जे करे तव्हां पाड़े जा मुहाफ़िज़ आहियो। अगरि तव्हां मुहाफ़िज़ न थियो, पाड़े जी इज़तनि ते अखियूं विधव, पोइ तव्हां असांजी तौहीद जो बि फ़ाइदो कोन्हे, असांजे वजूद जो बि फ़ाइदो कोन्हे, असांजी सुन्नत जो बि फ़ाइदो कोन्हे। असां अल्हम्दुलिल्लाह असां जेका दावा कयूं था तौहीद जी, सुन्नत जी, असांजो किरदार सां नौजवान जो हुजणु खपे, जेको किरदार असहाब कहफ जो हो, उन्हनि नौजवान जो ज़िक्र क़ुरान में आयो। उहे बि नौजवान, हा अॼु जा नौजवान चवनि था असांजो नफ़्स असांजा कंट्रोल कोन थो थिए, अदा उहे बि नौजवान, हा उन्हनि जूं त मिसालूं क़ुरान में बयान थियूं। तव्हां ॿुधायो
तव्हां अल्लाह का घुरो छे का छे तो तव्हांखे मिले। जे अल्लाह जे ज़िक्र का अल्लाह जे घरनि का परे हूंदो तो इहे ही थींदो। अल्लाह को शैतान तव्हांजो साथी हूंदो। वमन याशुन ज़िक्र रहमान नुक़य्यिज़ लहू शैतानन फहुव लहू करीन। अल्लाह फरमायो पोइ शैतान साथी ठाहींदासीं, उहो तुंहिंजो दोस्त थी वेंदो आहे। पोइ नौजवान जा दोस्त नौजवान शैतान हूंदा आहिनि, पोइ पराई इज़तनि ते हमला कंदा आहिनि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त इहो वॾो गुनाह आहे। वयकून फी आराज़िम, पंहिंजे चेहरनि खे नोचियो पे, सीननि खे फाड़ियो पे, इन जे करे जो पराई इज़तनि ते हमला कंदा हुआ। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो ग़ीबत जे ज़रिए अगर कंहिं शख़्स हिकिड़ो लुक़्मो बि खाधो, मक़सद इहो कंहिंजे अॻियां उनजी ग़ीबत करे, कंहिंजे अॻियां उनजो ख़राबियूं बयान करे ऐं पंहिंजो नालो रोशन करे को भी हिकिड़ो ग्रहण खाधो, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त मन अकल बिरजुलिन मुस्लिमिन उकलतन, के मुसलमान भाजी ग़ीबत करे, के वडेरे के रईस का, के वडे माण्हू का को हिकिड़ो लुक़्मो हासिल कयो, फरमाई फइन्नल्लाह युतिमु मिस्लहा मिन जहन्नम, उनखे उहो लुक़्मो क़यामत जे ॾींहुं जहन्नम जे लुक़्मनि मां खारायो वेंदो। वमन कसा सोबन, जे कंहिंजी ग़ीबत करे, कंहिंजे अॻियां कुटणपो करे, कंहिंजे अॻियां उनजी ग़ीबत करे, ग़लत ॻाल्हियूं उनजूं बयान करे, फरमाई जेकॾहिं हुन कपड़ा पाता ऐं उनका कपड़ा हासिल कया, फरमाई बिरजुलिन मुस्लिमिन, मुसलमान माण्हू जे ज़रिए, फइन्नल्लाह यक्सु मिस्लहु मिन जहन्नम, अल्लाह क़यामत जे ॾींहुं उनजी मिसल उनखे जहन्नम जो वॻो पाराई। यानी पंहिंजी इज़त खे हासिल करण लाइ ॿिए जी ग़ीबत करे, पाण खे वणाए को कुछ हासिल करे आयो तो क़यामत जे ॾींहुं उनखे जहन्नम जे बाह मां पारायो वेंदो ऐं जहन्नम जी बाह मां खारायो वेंदो। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ॿिए हिकिड़े गुनाह जो ज़िक्र कयो। उहो गुनाह कहिड़ो आहे? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो तजिदून मिन शरारिन नास, तव्हां माण्हुनि मां शरीर माण्हू ॾिसण चाहियो था, ज़ल वजहैन, उहे ॿिनि चेहरनि वारा अथव। फरमाया अल्लज़ी याती हाउलाई बिवजहिन व हुवा हाउलाई वजहिन, फरमाई तव्हां वटि ईंदा हिकिड़े चेहरे सां, ॿिए वटि वेंदा ॿिए चेहरे सां, इहे केरु हूंदा आहिनि? चुगलखोर। फरमाई तव्हां वटि आया, तव्हांजी तारीफ़ ॿिए भाउ जी ग़ीबत, जेकॾहिं उन सां गॾु वेठा तव्हांजी ग़ीबत तव्हांजी तारीफ़, यानी जंहिंसां वेहनि था उनजी तारीफ़ ॿिए जी ग़ीबत। फरमाई ज़ल वजहैन, इहे ॿिनि चेहरनि वारो इंसान आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ला यदखुलुल जन्नत कत्तात, जन्नत में दाखिल न थींदो चुगलखोर इंसान, जेको चुगलियूं करे थो वो जन्नत में दाखिल कोन थींदो। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी मशहूर हदीस आहे, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ॾिठो ॿिनि क़ब्रनि खे अज़ाब पे थियो। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो इन ॿिनि क़ब्रनि ते अज़ाब के वॾे गुनाह जे करे कोन पियो थिए। मतिलबु इहो हो त उनखां बचण मुश्किल कोन हो, गुनाह वॾो हो लेकिन उनखां बचण मुश्किल कोन हो। उहो छा हो? हिकिड़ो हलंदो चुगलियूं कंदो हो, बिन नमीम, चुगली सां हलंदो, ऐं ॿियो शख़्स पेशाब जे छिंडनि खां कोन बचंदो। उनजे करे उनखे क़ब्र में अज़ाब पे ॾिनो वियो, यानी ख़ाली पेशाब जे छिंडनि खां कोन बचंदो। जेको पाणी ही पेशाब ते न खणे उनजो हाल छा हूंदो? मोमिन ऐं मुस्लमान हमेशा पाक ऐं साफ़ हूंदो आहे। इन जे करे पंहिंजे पाण खे अहिड़ी ग़लीज़ शयुनि खां पाक रखो, हमेशा पाणी इस्तेमालु कयो, निमाज़ जे क़रीब हुजो, पाकाई जे क़रीब हुजो। ऐं इस्लाम ने पाकाई खे ई मुक़दम रखियो आहे। जेको शख़्स पाकाई खे न थो रखे उनखे क़ब्र में बि अज़ाब ॾिनो वेंदो। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो गार गंद करण इहो वॾनि गुनाहनि मां गुनाह आहे। रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे ख़ुतबे में फरमायो अहलुन नार खमसतुन, 5 माण्हू जहन्नमी आहिनि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो पहिरियों उहो शख़्स जेको हलाल ऐं हराम जी तमीज़ नथो करे, हलाल ऐं हराम जी का ख़बर कान अथसि, ऐं पंहिंजे अहल ऐं माल जी का परवाह कान अथसि, ऐं ॿियनि जो ताबेदार आहे। मक़सद उहे जेके माण्हू ॿियनि जी चमचागिरी कंदा आहिनि ऐं उन्हनि जे पोयां हलंदा आहिनि, ऐं उनखे पंहिंजे घर जी बि परवाह कान हूंदी आहे, पंहिंजे बचनि जी परवाह कान हूंदी आहे, पंहिंजे भाइरनि पंहिंजे भेणनि जी बि परवाह कान हूंदी आहे। बसि हू चाहींदा आहिनि अचे पेट में लुक़्मो पए, बसि खाधो मिली वञे, दीन इस्लाम काफ़ी इहो थियो। यानी सॼी ज़िंदगी पंहिंजे पेट ख़ातिर गुज़ारे छॾींदा आहिनि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो इहो शख़्स बि जहन्नम में आहे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो ॿियो शख़्स उहो जेको खाइन, जेके ख़यानत कनि, जॾहिं मौक़ो मिले थोड़ी तकलीफ़ अचे के उन अमानत रखराई ऐं थोड़ी तकलीफ़ में उन अमानत में ख़यानत करे। ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो जो शख़्स उहो जेको तव्हांजे अहल ऐं तव्हांजे माल में तव्हांखे धोखो ॾियण वारो हुजे। मक़सद ही आहे तव्हां रिश्तेदार आहियो, तव्हां माइट आहियो या तव्हां कंहिंजा ख़ज़ानची आहियो, उनजो माल तव्हां वटि आहे
ऐं तव्हां जो माल जा ज़िम्मेदार आहियो। अगर रुपए जी भी उनमें ख़यानत कई वई ऐं हुन वीचारो तव्हां ते एतबार कयो वेठो आहे, तव्हां जे माल खे उन नुक़सान ॾिनो आहे ऐं फरमाए तव्हां जे अहल में तव्हां खे नुक़सान ॾियण वारो उहा ई साॻी ॻाल्हि तव्हां खे को मुहाफ़िज़ थो समझे, इज़तदार थो समझे, तव्हां हुन जे पाड़े में था रहो लेकिन हुन जूं इज़तूं तव्हां खां महफ़ूज़ कोन्हनि। नबी अलैहिस्सलाम फरमायो जेको तव्हां जे माल ऐं तव्हां जी इज़तुनि खे तारे, ऐं जेको माल ऐं इज़तुनि खे तारे ऐं कंहिंजो माल ऐं इज़त जो हुन सां मुहाफ़िज़ न हुजे, नबी अलैहिस्सलाम फरमायो टियों शख़्स इहो जहन्नमी आहे। नबी अलैहिस्सलाम फरमायो ॿियो हिकिड़ो कूड़ो ऐं जेको कूड़ो शख़्स आहे ऐं बख़ील ऐं कंजूस शख़्स, नबी अलैहिस्सलाम फरमायो इहे ॿ शख़्स बि जन्नत में दाख़िल कोन थींदा, उहे शख़्स जहन्नमी आहिनि। ऐं नबी अलैहिस्सलाम फरमायो पंजो शख़्स वञे फ़शिनज़ीरुल फ़हाश, जेको हमेशह बकवास कंदो थो रहे ऐं बकवास बि गारिंदो आहे ऐं गार गंद करण इहा मोमिन न, इहा हिकिड़े मुनाफ़िक़ जी निशानी आहे। नबी अलैहिस्सलाम फरमायो मुनाफ़िक़ जिन में झगड़ो ऐं झेड़ो कंदो आहे, वई इज़ा ख़ासम फजर गालम गलोच ऐं गंदी ज़बान इस्तेमाल कंदो आहे, फरमायो मोमिन जो शेवो कोन्हे, इहो त मुनाफ़िक़ जो शेवो आहे। ऐं ही वॾा वॾा गुनाह हुआ। आउं तव्हां खां पुछां थो इहे सभु गुनाह ऐं नेकिन जा रस्ता कंहिं ॿुधाया? इहा इंसानियत आहे या कान आहे? मुसलमाननि खे अल्लाह इंसानियत सेखारी आहे या कान?